स्टूडियो। खेला भइल गजब के रात हो रहे चुम्मा से भइल शुरुआत हो। खेला भइल गजब के रात हो रहे चुम्मा से भइल शुरुआत हो। ऊपर झापर भौवे तले जाने गइल सब लोग घरवा के। ऊपर झापर भौवे तले जाने गइल सब लोग घरवा के। बताई सखी रह नहीं यारवा के लेके भाग गइल डोरी